साला मोबाइल में रिचार्ज नहीं क्यों करा लगा हम फोन केगा करी भाई बुझाता हमनी के खइला बिना मर जाम सो साला खइला बिना तो कुत्ता ना मरेला ते तो इंसान तो पहला ऐसा आदमी बड़े नु कि हमरा के इंसान कहता रे ना तो गांव के लोग हमरा के बानर कहेला बानर। हम तो तोरा के बानरे कहती लेकिन गलती से मुंह से टपक गइल हो गल तोर मजाक मजाक कोनु गइल चियर चियर साला और चियर माधर भोसर पप्पू साले माधर भोसर पप्पू ते मौगा के लइका अरे बाप मौगा के लइका का करे के पड़ी हमरा के मर्द के लइका काहे में रे चल एक बार में चोरी करके दिखावा तनी चोरिए तो मौगा के लक्षण हो मरद डकैती करेला डकैती का डकैती गाल फाट गइल मरद बनतल हम तो जानत नहीं साले तार मुर्गी के करेजी बा मौगिनिया साले लगावे लुजबली बिस्टिक इले लाया रहा डिस्टिक मैदानवा भक्का भोक लागेला मैदानवा चपा चप का मौगिनिया हमर मुर्गी के करे जाओ आ तोर कोन के करे जा रे साला खस्सी के करे जा खस्सी के अच्छे बेटा मुर्गियों को चाहे खोसी एक दिन तोइबे करी हां दे साले जाना त मन में आई जे पक देना हक देबो जाना अधिका के सार बनल बाड़ जा चुपचाप मैदान में जात रे काहे अब भकभकाता होई देखो फेन साला जे खड़ा को अधि कोई बोलताई ए सोही एगो ना मानी एकरा के हगाइए देतानी अब रोक ना मुर्गा के खोसी के तरह के देखा दी करे जी पथरी रोको आ मर्द रोको ना ओ रोकना चाहो बता दियो बाप रे ठीक है फाड़ दे ले रे उनको आज चल पाइटे चल में मैदान करा देती साली हीरो बनता नहीं अरे मैं तो बीच में बोले ले बेकार बा मैदाने सुटका देले बरस चल तोरा हम डकैती सिखावता नहीं केगो कइल जाला साला ए त पूरा फाका रास्ता बारी बैग बोका फौके में छिनैती होला रे तो अब तोर प्लान का बारे अरे बोका आदमी के रोड पर सुत जइहे हाँ। आ जी आयु बुझी मरल बा हाँ। ओकरा बाद हम ओकर छिनाई चालू कर देम खस्सी के नु कलेजा रे खस्सी के वाह प्लान तो ठीक बारी हालांकि ए हुदी उड़ा सुत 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 ते हेंगो सुतरा हम लुकाता नहीं ठीक बा आ हमरा के किचार दिए सो तब ते सुत हे जी हम लुकाता नहीं हमें ठीक बा ठीक बा आवता कि ना रे आवत आवत मुला आवत आवे दे साले के सुनो राजा पीके गाजा तू गरिया जन चलाई हो अरे बाप रे ठाठ ठाठ ब्रेक नहीं खे बाप रे चला मुआई ना तो जियाई अपना बाप के रोड समझ ले बारा 4 लाख रुपया लेवे के बात जाना हाईवे पर हमरे साल के लिए मिलल हो ए साला कहां पर रे मरवा तेरे करे ओई सुता के चल गइले है सर जातपुर लइका आई करे जी पतरी हमर पार देलो का भइल रे साला तोरा लौकला ना काना बिलगो में ढुगल ले साला साइकिल चढ़ा के हाथी बुढ़ी जोत भाग गइल करे जी पार देला हमर मुंह के ऊ छोड़ दे तो तू ना मुआ दो हमरा से चिल्लाइल बड़ा साले अब के आवत रहो रे वो काम तो टेस्ट लेतनी अब चल अकेला हम चोरी करके देखावतनी ए हम कामना का बाप से डरानी रे बाकी खाली अपना माई से डरानी चल डकैती को ले दोनों आदमी मिल के हम हेने जाम ते हेने जाइए घेर लिए चल एगो बुधिया को चल कुल अरे रुक अरे अरे करे पकड़ बे मार देबा तेरा लाज नहीं करे को थे देखियन तो अरे गंदा सोच के पैदाइश हेकरा के पकड़ के कहतनी हम ए का पकड़ के ले बरस तने से भुजाई लागत नहीं करे हम ना हम तार सास लागतनी रे त ते एकर सास के ऐसे भइलिस रे
करबे मजाक शुरू ते एनु कइले है तनी हटो सो तो ज्यादा सो हमरा के जान नहीं हम कौन है। तो तेरा जानला में हमरा का मतलब बा? तू नहीं खजनत कि हमनी कौन होइस? रे साला हम इंस्पेक्टर नु है रे। हने अब तो साला बहुत बड़का फेंक ले बा ते से दोबड़ी फेंक। तो हमनियो सीआईडी पीआईडी होइस। रे साला हम गोरपरासपुर थाने का अध्यक्ष नु है रे। ज्यादा सामने के तू नहीं खजनत हमरा बारे में, तनी बताओ तेरे बाबू हमरा बारे में। हमार नाम मंगरू एकर नाम झंगरू हमार लगे गाय एकर लगे भई हमार लगे मुर्गी एकर लगे खोस हमार लगे चार चकवा एकर लगे दू चकवा हमार लगे तीन गोड़वा एकर लगे चार गोड़वा हमार मुर्गी करे जा है एकर खोसी के करे जा है एकर खोसी के करे जा लेवे खातिर हम डकैती सीखतानी हमार पिन कोड 8414 रे। हां देखला हमरा बारे में, लेकिन सर हमरे बारे में कम बोल देलक। चार चक्का तेरा बाबू के बका साले हमरा घरे कमांडर को नहीं रे साला दस हम कौन है। एने तो साला कुछ लिखले नहीं। का बनावता आ देख दोगला पुलिस माफ सर माफ कर दी। माफ कर दिया काय माफ कर तोर माई घर बीमार बिया का। तोर माई बीमार हो, हमारा माई काहे बीमार हो? ते पुलिस ऐसे ज्यादा का मातारी। ओ तनी माफ कर दी सर, माफ कर दी। ठीक है सर, आज के बाद सब काम मत कर। हटो सर साला। आ होई देख हमर मुर्गी के करे जा पर्स मार देले बा तोर साला खोसी के करे जा कुछ नहीं के कइले वाह पाजी दिखाओ तो आई में पैसा बा दिखाओ भैया तो कमाले हो जाए में तो 1 रुपया नहीं खी हई एगो चिट्ठी बा पढ़ तो के ले नहीं पढ़ नाम नहीं की पढ़ल लोग हम पांचवा फिर नहीं पढ़ देता नहीं। अरे साला तनी चोर तो बेटा हम पुलिस हई कबो ना निकल बस आगे। हई देख साला खाली ये बोका बन बा साला फेंक सब बेकार किस्मत खराब भाई यार। लेकिन अब जान दे का करे के अब तो कहती ना हुई। अब रात के रात भाई कोई जान दे छुड़ावल जाई रात रात भर घूम के। हां केकरा घर पाड़वा के घरे चलल जाई। पाड़वा दुआर पर पाड़ा लेखा सुतो रहेला। हां ओकरे घरे आ चले के बाद पूरा घरे लूट ले साथी लूट ले आई। लेकिन एके गो बात के डर बा। कौन चीज अगर पाड़वा जागल तो मार के पीछ हमनी के लामा क दी रे भाई। बाप रे बहुत डर लागता। लेकिन चलल जाई चलल सुतेला जाई। त पाड़ा खानी हां एबरा रात के चलल जाई। ठीक है चले बाप है कैसन सिली हरे पुष्पा में के साला ई जे ढावा देले बे एक टनो ना वो पाड़वा ढावाइयो दिले चुपचाप। पड़वे हो बाप साला पूरा गोह लेखा सुतल बा, पूरा फोंक काटत। बहुत मोट बा चुपचाप चलल जाओ कारे। ए साला ई का है? ए पारी एक गो नहीं के कारी साला पारवा पारी पोसलो ही नहीं बा रे साला ते का करत रे? चल ना रे। ए सोचा तनी एगो पारी मिले तो ठीक है नु रही दूध हां वो कहिया पारी खोई आइल बड़े। बाप बढ़िया लो घर तो दुआर पर भी है। बैक साला उ त पीली ही हो तो खोल ले ओकरे के बैक पीली ही। चुपचाप रहो चल लाई लाई बाप रे ए भाई हमरा तो दिल धक धकाता कोई पारवा उठल तो पीठ बजा दी रे भाई। चुप हमरो बहुत डर लगता पड़वा से रे। लाई लाई हाला मत कर बाप साला कातना खोखिया तारी ये से बने तो चुंगा लगा दी गांव भर सुनाई। हाला ना चुपचाप। कौन है? मियाओ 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 अच्छा बेटा तू जो ये बेटा दे बनू तो बिलाई से बिलार बना दे। बाप साला बुझाता दमी कछले बा दौड़ाई ना नु चुपचाप घर में जाई दो चल साला उठ जाई चल
सारा माल ही में बा। सारा माल ही में बा। ओकर बेटा बा वो किया अब काका बाड़ी सब सामान चुरा ले। बटखा रहा चल बाबू के मछली जोखे में बड़ा दिक्कत होता ना। होई का हरी बापरे हमरा भूख लगो बा पहले हम खा। ये तो का तरह साला के यहाँ दांव पर जान रख के चोरी करे वाली बनी आई ठूसता। बाक साला कोनो काम करे से पहले न हमर माई कहले बियो न खा लियाला देह हाथ बड़ियार हो जाला। कौन ठीक कहीं परवा दू चार दे देलक हम बड़ियार हम त ना बुझाई। हमू खाएम हमरो माई कहले बिया लेकिन हमरा भोर पड़ा कर लख। तू का खा लो। ए खाना जल्दी की ड्रामा कइले बारो उठी पारवा नु त पीठ चाकर कदी मार के। हमार चाकर करी तो तार पातर क दी परवा के बुझत का बारो। बाप रे अब हमरा खोइला के बाद झाड़ा लागेला अब हम झाड़ा फिरे। माइम साले के भी तार झाड़ा के झिली फाड़ दे। अब गयो साले सूतेम साले काम चालू करबे कि ना जल्दी जल्दी। हमरा लेवा के बड़ा गोजन बा यार सूते में हमनी के बड़ा गोजन। बाप रे हमरे को कोचिया के बड़ा गोजन बा कोनो साला हमरा पाइट खोल देता बाकी हे देवा बाप ई कामना के ना पिहरी साला पाड़वा के हो छोड़ा बाकी रबर लगवाले न ताने में होई जाई। बढ़िया चीज खोजी। अरे बाप सारा माल तो यही में बा। घड़ी हमरा घड़ी के बड़ा गजन बा अब चोरी हुई टाइम देख के। रे सर ते खाली अपने फेर में रहता रे ए चोरी के चक्कर में तो हमारा आंख ले गइले बाप घड़ी देख लई ना ओन घड़ी चुरा चलता। तो हम ही करिए तरह के आगे आवो साले वो हमरा पदास लगा रे तीन आ गेलिए तो हम पादली। ए भाई पादली पदले नानू जगी है ना जगी। अरे बाप रे मर गई रे। अब का भाई रे काय बनाता रे साला के देखे के बड़ी काम हो। अब बुझा तो बिना पीठ पड़ोइले ना बाचिम सोरे भाई चुपचाप ओही में ढुको रहो। ए साले पकड़वानो देलो हम जनियो कि तू पिटवाइबो सारा सामान चाहिए इनका सब बिटोर लिए साले अब आवत पाड़ावा देखियो बाप रे बाप अब तो मारवा दी। अब का भरे सरवा साला रातो कस्ती का सुते दे साला का बनाता रे ओ मस्ती लगी रहत मोरी हमर बाहर गइल। करवाई तरह के ना टंकी बोलबा तू झूठ झूठ बोला ताने वो तो ऊपर वाला जाला तो ये ऊपर ना जाने तो ये अब जे नीचे में घुसल बाबू का करता। ये सारे भैया तू कहाँ जाता रे भीतरिया भैया हमली आइला चलो निकल निकल चल निकल निकल होई का करत रहो साले चोरावत रहो के लिपत रहो अब साला गिरा देलक आटा मुंह पर साला उतर उतर नीचे ए साले टीरी कोइले बारो
साले दूर के चढ़ा के अपने घर में लिपवावत रहो कौन सा दबा दी यही बता रखे ये तो साले दूध में कब की मारते बनी अब वीडियो कॉल माफ कर दी ये बुला लिया लो साले रात का मैं करता रहो कौन सब तरह बिलार बना दी चोरी करता रहो लोगन लइका बा कोई इतना लोग बा कोई ना बोली तहनी कर रहन पसर कोई ना बोली असन सार तहन से कामे करता रहो सो कौन सर मुंह में डाल दी लइके में डलबो हमरा में डाल के सर नहीं कम ना कौन सा तोहरे में डाल दी मत हक दे यही जा भागना का साले तो कितने जोर लगन है ना देख ले हो तू नहीं खाते नु फैन में बनी ए भैया छोड़ दी हमनी रउरा में चोरी ना करेम साज के बाद रोवा चाचा में चोरी करेम सो रउरा चाचा से झगड़ा चलेला नु हां चलेला हां तो उनके मास के बाद चुराएम सो छोड़ दी आज भो चाचा में चोरी करबो अब रउर दुश्मन है नु उनके में चोरी करेम चोरी करबो अभी अभी करबे करबा तू चोरी साले अभी कम नहीं बोलता नहीं हम जा उनकरा में मुंह में ना लीला पाई तारा से तमा कितनो तो पर्दार वन अपने योर सार घीचम अपने योर समझ लो बाकी सर चोरी कर छोड़ दो सार लो आज बहुत डील दी हमनी का मत छील दी जा दी आज बहुत तहनी के छोड़ देम लेकिन पूरा गर्मी बा हमरा एगो एसी चाहिए A1 के हां हमनी लगे एसी बा रउरे गांव में से चुरैले बनी सो 4000 रुपया लागी रहुआ के दे देम सो 3000 में रउरा के दे देम सो पकड़ाइल बनी सो यही से दे देता ही सो ना तो 200 जना के झाट दे बराबर देती ना सो। देती सो सर तनी याद पार के माल पहुंचा दियो सो सर जा तनी बाकी कंडीशन है सारा की बात चोरी कर लेला मैं घर में तो सर डाल देम सर दे एकदम जो सर भागा सर खोले देना एकरा बाद फिर एकरे में टापल जी देख लेता मैं अब की का करो तटी बढ़ते रहो जो तो बड़ा मान मन लखरी बहुत मन ले बा हमारा सब दुखाता एकरा घर में फिर चोरी हुई होई वही जिद पर चोरी हुई आई अब की सारा सामान ले ले मैं बहन ची दऊ के ध के मरबो कर लियो मुकियो के एकरा बेटो के बेटवा के तो का उसर गांठ चियार के सुत रहलो करे का मरबो आ कहत नहीं कोनो के बढ़िया आदमी के ले आवल जी अब की ए घरे मत कहिए ठीक बा हां घरे ना कहे जी बाप रे बाप